ये दे, लीपे बहारे अंगना दुआर मा पानी मंजना धोना पानी गमावत, कतेक ला हम इखने हे सहिबो? कति मेर गंदा पानी हे, साफ पानी तेन हा गंदा पानी कथस रात दिन। नहीं, साफ पानी अउ गंदा पानी हमन नहीं चिन्ह सकन हो, हमन के आँखी नहीं हे, हैं? हमन नहीं देख सकन हो, कचरा कचरा नहीं दिखत हे। नहीं, हमन तो रात दिन ओरवाती पानी झोंकत हन त हमन अच्छा लागत हे। ओरवाती पानी हा, वो सड़क ले गिरत हे, मैं गिरावत हूँ का? हैं? पानी सारी दिन जात सही में का करा? तो होती है, बस सीधा होती नाली निकाल। कति नाली निकाल? होती नाली से हमर दुआरी में नहीं आना चाहिए। ओती रेंग। कति रेंगबो? ओती रेंग। हाँ, चल तो महूँ ऐसे मान धर तोर दुआरी पर फेंक, हाँ, तोला कइसे लागी? खून खून के हुई तहीं रेंगबे। कइसे नहीं सकत हन, तोला सकत हन। ओरवाती पानी गिरत हे, गिरत हे, सारी दिन। मैं झोंका का, हाँ, झोंका, मैं नहीं, नहीं, हमन गंदा पानी झोंक के रखबो। झोंक के रखबो का, तो हमन ते पचो, तो पानी नहीं हे करत हे। अच्छा, बोहा, वो बोहा। बोहा, बोहा। ये कइसे बोहा था, हमर रात दिन सहा था। तो ऊपर के पानी का हमन झोंक के अंते करन का? अरे बोहा, तो घरे बोहा। हमर दुआरी नाला था, नहीं तो घर में बोहा। हमर दुआरी मत बोहा, ती चल नानी का नाक कटे हे करवा। हाँ, तो तोरा जरा से खोदवा जा। बाबा हम खनवाबो, मोर गंदा पानी निकलत हे। तो मोर गंदा पानी निकलत मैं मान धो फेंका था तोर दुआरी में। मोला नहीं हे जरूरत, तोला जरूरत हे खोदवा। मोर गंदा पानी निकलत हे। हाँ, ये मेरा कौन का तीन बार बोहा। बोआबे तो वो नाली खनवा सुधा ते। तोला जरूरत हे तै जा। चाल मैं खनवा, हाँ। खनवा। तू सरपंच हा, जीतहूँ, त नाली खनवाहूँ ऐसे करिस, अब वो सरपंच के दर्शन हे। जा, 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 बलवा रे, कक्का। सरपंच कका, हे सरपंच कका, हवस गो? हाँ रतखोर, कइसे आना होइस? जय जोहार कका। जय जोहार। का हे बज्जड़ घर के पूरा नहानी पानी मोर दुआरी जाथे। हैं, मोर इहाँ दाई किहिस हे कि वो मेर सोख्ता बनवा ले गा। हाँ, हाँ। हैं, पानी पर नहीं आवे। नहा धो के कका कोनो शुभ कार्य पर भी जात हूँ, तो वो छुट्टी छुआ पानी में नहा के जाऊँगा। तोरो कहना सही है। हैं? अउ 10 घांव के ओला बोलत इही बात हे। पूरा अदर कचर ला बोहावत हे, ते एक ठो नाली बनवाते कका। रात दिन उही कलर कहिया ताक झगड़ा लड़े। सही बात है। बहुत त्रस्त हो गया हूँ कका, एकर कुछ तो समाधान निकालते हो आप मन का। बहुत त्रस्त हो गया। लेन चल ठीक है ना, मैं बजट कर बात करत हूँ, है ना? तो ये सब चीज बने नो हे ना का? ये बजट तक आ गए। लखोर पहले खड़े थी। देखे, ये तुहर दुआरी तक के भी झगड़ा करे बर आगे आदमी, हैं? इहीच बात ले ला बोलता हूँ कका मैं, हैं? पानी ला, साफ साफ पानी रहितिस कका, झोंके बर मैं तैयार, पर ये आदमी माने बर तैयार नहीं। मैं सरपंच झगड़ा करे बर नहीं आया हूँ, तो मोरो समस्या ला सुन। देख, का है ना, एकर घर के ओरवाती के पानी पूरा मोर घर के अंदर में गिरथे अंगना में। अब मोर घर के अंगना में गिरही पानी पूरा ओरवाती के, वहू पूरा सकला के नाली से निकलथे, तो ये मन बोलथे कि नाली में दिन भर तुम्हारा पानी बोहाथे, एकर घर में ज्यादा पानी है। भाई, वो नाली ले निकलत हे, तो भाई, नाली ले निकलत हे, तो अदर कचर ले निकालहू जी। अरे, हमार अरे, नाली साफ पानी निकालो, साफ पानी। अदर कचर ला पूरा, नहीं, रेंग नहीं सकत हन, बस्सावत हे। ये सब झूठ बोला सरपंच। छुट्टी छुआ बरोबर अशुद्धि। अरे, सब झूठ बोला सरपंच, एकदम साफ पानी निकलथे हमारे घर ले। आधा तो एकर ओरवाती के, आधा हमारे घर के ओरवाती के, बरसात में पूरा पानी है। बस, तो दोनों झन के समस्या के समाधान मैं करत हवं। तुमन अभी फिलहाल जाओ, है ना? ठीक है। अब मैं नाली खनवा के ऑर्डर अभी देवत हूँ। हाँ, बने हैं लेबर लगावत हूँ मैं, है ना? हाँ, हाँ। अब सुन ले रहता हूँ मैं। हाँ, बता कर। और नाली चालू होइच। नाली चालू होइच, ते तो ओरवाती हाँ, हाँ, बंद कर, बंद कर दूँ, हाँ। और नाली बन जी तो मोर हाँ, नाली बनवा पहली, नाली बनी के का, हाँ, हाँ। ओरवाती पानी मैं बंद कर दूँ। हाँ, पहली नाली पहली बनवा के हाँ, हाँ, हाँ। हाँ, ठीक। चल, चल, जाओ। मैं अभी नाली खनवावत हूँ। या, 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 कइसे करत हस बेटा? सरपंच नाली खोदे ल किहिस हे। हाँ, त एती ल खोदे ल केहे होही, दोती ल खोदे ल केहे होही, ओला हे प्रॉब्लम, ओकर दरवाजा ल खोद। एमे ले नहीं खोदना हे? हाँ, हाँ। आ भाई, उनसे। तुमन कइसे करत हव? सरपंच ह नाली खोदे बर किहे ना। मोर दुआरी नहीं के, ओकर दुआरी गंदा पानी निकलत हे, ओकर दुआरी जा खोद। मोर दुआरी नहीं निकलत हे भाई। चल, चल जाओ। धर तगाड़ी ला। मोर दरवाजा नहीं हे प्रॉब्लम, ओकरे दरवाजा में हे, ओकरे दरवाजा में खोद। गंदा पानी मोर दुआरी निकलत हे, तोर दुआरी निकलत हे, बता। मोर दुआरी ले ही, उही ले प्रॉब्लम, ओकरे दरवाजा में खोद। गंदा पानी मोर दुआरी निकलत हे, तोर दुआरी निकलत हे, बता। ओ गली बोहावत हे, गली बोहावत हे, तोर घर में नहीं बोहावत हे। पानी मोर दुआरी में आवत हे, मैं बोलहूँ त ओला खोद, ओला में बैठ, चल, तो उसी चल। एमे नहीं खोद, उही ला खोद, उही ला, ओकरे दरवाजा जरूरी हे। वो में रही। नहीं, ये मेरे खोदने नहीं है। तुम्हारे को नहीं चल, खोद, भाई, गंदा पानी चाची हो, तुमन ह पहले ये कर लो, अपन फैसला कर लो। डिसाइड कर, डिसाइड नहीं। डिसाइड नहीं, मैं उही दरवाजा खोद, उही दरवाजा ला। एती जरूरत ही नहीं है, उही ले जरूरत, उही टेंशन है। ओती, चल, चल, ओती खना, ये मेरा नहीं खना, ओती देखते बीच रखना। ये पाले नहीं खोदना है। नहीं खोदना, बीच रखना। हाँ, हाँ, कइसे करथस गा? एती नाली पास होय दाई, त नाली पास होय त ए पार गंदनी पानी नहीं है, ए पार मत कोड़। ओती जा झगरा होत तेकर डहर कोड़बे। एती नहीं खोदना है? हाँ, एती नहीं खोदना है। चल, हमन ला का, हमन कोनो कोती खोद देबो। त बहिनी, गंदा पानी आवत रहिस त कइसे नइ कहितेस या? त गली में नइ बोहाही त कामा बोहाही बहिनी? जगह नइ हे त नइ बोहाही। तुमन कइसे फेर आथव गा? फेर कइसे आथव बेटा, ओ पार ला खोद। फेर तुमन कइसे आथव गा? अरे, वो बड़ी माँ कहाँ से? नहीं, हमन तो खड़े हन, जा ओ पार ला खोद, हमर पार ला मत खोद। हमन तो जाओ, हमन तो बैठे हन, खोद ओ पार ला, हमर पार नहीं। नहीं खोदना, तुम्हर अपन खोदवावा, हमर ढान नहीं। हमर पार, तुम्हर पार, ओ पार ला खा के पास हो तो पार खाना ही। तुमन झगरा होता तो तुमन खोदवावा न भाई, मोला काय फांसत हे एती बर? हमर पार करत हन, फांसा ही होय, काय है? कैसे नहीं फांसा? हमर डहर काबर भेजत हा? तोर डहर गंदगी पानी है। गंदगी तेकर मतलब ओकर खाना ही गली बोहावत घर में नहीं बोहावत, तब तोर पार बोहावत हे। तो वो पार पास हो तो पार खाना ही हो। हमर पार कोड़वाना चाहिए, कोसना सरपंच ना तेला नान। जान बला लेते हैं। हम नहीं बलावन। तुहर पार गंदगी त तुमन बलावा। हमर का जरूरत, हमला नहीं है जरूरत, हमला कोई जरूरत नहीं है। हमर पार साफ है, हम नहीं कोड़वावन। जरूरत, तोरा जरूरत है, सरपंच करा, जा सरपंच करा। जरूरत है त खुद कोड़वा, हम नहीं। ले बहिनी, आय, जति जा, ज्यादा झगड़ा पे तेती बर रहे हो या, हमरे मन कति खाना बना हो। का, ओती बर खाना बना ली ला। हमर अंती मन खाना देवा। का? हमारा का है? हमन हाथी, हमर कोती गंदगी नहीं, तेती वहाँ एहे करत हवा, उती खाना बना ली। सरपंच। सरपंच जी। हाँ भाई। जय जोहार, जय जोहार। जय जोहार भैया, जय जोहार। ते वो बनिहार भेजे लेबर मन ला नाली खोदे बर। हाँ। त एखर मन के पार खोदना चाहिए, मोर पार काबर खोदवावत हस भाई? मोर यहाँ नाली कामेच नहीं मोर जगह। एमन ला नाली के जरूरत एमन ला हे, त एखर मन के पार खोदवा। हमर मन के पानी ये पार ले हमन नहीं झोंकन पानी ल, ओ पार के नाली खोदवा, ओ पार ले जाए पानी, हमला कहीं तकलीफ नहीं है। ओकर पार ढाल भी है रोड हा, ओ पार ले जा भाई पानी। सही बात है। तैं कहत हस तोर दुआरी में नाली नहीं होना चाहिए। हाँ, नाली नहीं होना चाहिए हमर डहर। एकर मन के कहना है, एकर मन के कहना है कि मोर पार। तोर पार? हाँ, तो मोर पार कैसे बनी भाई? एकर मन के झगड़ा है, एकर मन के नाली के पानी के नाम से झगड़ा होवत हे। हाँ। नाली एकर पार बना चाहिए, मोर निकासी के पानी मोर घर के ऊपर बारी पार निकलत हे। तोरो कहना सही है। ले चल ठीक है, तैं कहत हस त हमन दू घर के हैं, जानत हस ना? हाँ। अउ एके घर के हैं। हाँ, हाँ। अब तोला समझना है भाई। ये दू घर एक घर दिख रहा, क्या बात है भाई? क्या देखी है? वोट के मतलब ये चुनाव आही त हमन दू घर वोट देबो, धन एक घर दी, काय मतलब? बता, देख, सोच समझ के करबे। देख सरपंच, अभी मैं तो चुनाव में पूरा दिन रात एक करे, पूरा वार्ड ला लेके चले तोर बर। तोरो कहना सही है। नेक्स्ट चुनाव फेर है, तोला 50 घर के देखना है तो ये दू झन ला देखना है, ओकर हिसाब से ते नाली बना, ओकर बाकी बाद में देखे जाही। और तोर मैं खास आदमी है, खास आदमी मैं तोर जना है, चाहते तो मैं वही बनिहार मन ला भगा देते। दू घर भी बहुत होथे चुनाव में सरपंच साहब, जाना सस्ता है। हमार कोती नाली नहीं बनना नहीं बनना चाहिए, हमन बस। एक काम करो ना, हाँ, बता। चलो तुमन जाओ, मैं तुम्हार समस्या के समाधान मैं करत हूँ। हाँ, वो ठीक है, हमारे कोती बस नहीं बनना चाहिए। हाँ, हाँ, चल, ठीक है। नहीं बनना चाहिए। ठीक है, ठीक है, बेफिक्र हो जाओ, है ना? देख लेबे, नेक्स्ट चुनाव तोरे हे, है ना? देख लेबे, पूरा वार्ड ला लेके चलना है, दू झन के लेना नहीं है ना? हाँ, ठीक है, हाँ, ठीक है। देखा था सरपंच, पूरा बीचों बीच नाली बना दे। गिर गई, मर गई। अरे, वो दिन बाँच गया भैया, गिरा गिरा। अरे, वो दिन महूँ बाँच गे रहेंव। अरे, अरे, उठ, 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 लगिस तो नहीं तोला? लगिस तो नहीं रे? अरे, यहाँ दे दादा। पूरा माड़ी छुला गे रे तोर। यहाँ देखा था। अरे रे रे। ए, पूरा लागे भाई। पूरा गाड़ी घलो पूरा फूट फाट गे रे हमर मन के। उठार भाई, उठार गाड़ी, उठार। अरे रे, उठार गाड़ी ला। देखा, देखा गाड़ी, देखा। किनारे कर, किनारे। चल पहले ना। सरपंच करा जाबो, पैसा लेबो। अरे भैया, पहले हॉस्पिटल चल भाई, देखा था इतना खून बहात, इतना चल, चल, पहले हॉस्पिटल जाबो, ओकर बाद गाड़ी ले चल, लेगबो एती ले। चल। पूरा हमर रोज गिरना है रे। सरपंच। सरपंच कका, हबस गो। ए सरपंच कका, सुन तो गो। का होगे लतखोर, का होगे बज्जर, का बात है फेर? जय जोहार कका। जय जोहार। अरे, फेर तुमन का झगड़ा करके आवत हो जी? मुड़ी काला फोड़ रहे हो तुमन? झगड़ा लड़ाई नहीं होय ना हमन। त? का? तो ये तुम्हारी स्थिति कैसे होगे? ये तोर करनी के फल ला भुगतत हन कका, का बताबे? का मोर का करनी के फल जी? ते नाली बनवाए हच। हाँ। त किनारे से बनवाना चाहिए ना। तीर में बनवा लेते कका, त का होतिस? यहाँ दुर्दशा हमर मन के ते। बीच में बनवाए हच, खसा ले गिर गेन हमन। रोज बचथन आज, एदे पूरा हाथ भी टूट गे, एदे गोड़ भी टूट गे, देख रो पूरा। मतलब किनारे में तो बनवा सकत रहेच ना ते, हाँ। तीर में बनवा देते कका, ते पीतल कस जवानी, तांबा कस नी मुरझातिस गो। कल तक तो तुमन कहा थे कि नाली मोर डहार नहीं होना चाहिए, चैतू डहार होना चाहिए, के है? ओ सब ला छोड़ कका, तै नाली बनवा रे भैया। हाँ, हमरे कोती बनवा। हमरे कोती हमरे बनवा। कोती बनवा। कल तक तो चैतू डहार खनवा कहत रहे हो जी। हमर कोती बनवा दे कका। चला लेबो हमन, हमर नाली, हमर गंदा पानी हमन सही लेबो। नाली। 2 फीट गड्ढा खनवा। हाँ, हाँ, हाँ। नहीं, 1 फीट भी चल जी सरपंच। 2 फीट चौड़ा खनवा। हाँ, हाँ, हाँ। नहीं, 1 फीट भी हम चला लेबो सरपंच, कोई जरूरत नहीं। टाइल्स वाइल्स थोड़े लगा। हाँ, हाँ, काका, हाँ। टाइल्स के का जरूरत है जी? टाइल्स नहीं तो नाली बस बनवा, तो गंदा पानी जाना है, का टाइल्स? तुहरे डहर बनही ना? हाँ, हाँ, हमरे डहर, हमरे डहर बनवा। हमरे डहर बनवा दे। तुहर तो दे देही पैसा ला। ये नहीं बनवाने ये नहीं बनवाए। इसने सरपंच के चक्कर में ना पूरा गांव बर्बाद हो जाता है। बर्बाद। हाँ, जाओ, जाओ। चुनाव का वक्त। जा, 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 जा। देखेन तुहर मन असन कतको ला। नहीं देन तो ला वोट देंगे। बे ओ नौटंकी के दुकान, तोर तो गोड़ो ह नी लागे बे, सीधा रेंग ना। देखत, 10-10 रुपया के पट्टी ले। 5 रुपया केचप बर्बाद हो गया। नाली नहीं बन रही।